हे कथे वो। जोर से गोठियाओ। आधा रात के। आधा रात कुन हे कथे। अउ सुत गे रहय सफ्फा कोई, महाराज ह घला ना, मुहाटी में सुते रहेंव कथे। दुर्गा मैया के आघू में हो। ये ह एक पार दुर्गा मैया माड़े हे। अउ अइसे मुहाटी में सुते रहेंव कथे। चिल्हाटी के महाराज हे, ये महाराज ह पूजा करथे, तइसने के हुआ। बढ़िया च रहय वो महाराज ह। अउ उहीच ला बलान, उहीच ला दिन अउ रात वो सेवा करे वो ह। वो महाराज ह, चिल्हाटी वाले, वो सुखरी लाय रहिस हे, ते चिल्हाटी में रहत रहिस हे। तो वो ह ना सब ये मन के बढ़िया पूजा करे वो ह, भगवान मन के। ता वो हर सुते रहिस कथे ना, तिहाँ ले अइसे, ये का कथे, डंकल, नइ जानत हे कि नींद ह परे हे कहिके होही। अइसे नहाकिस कथे। हाँ। ओसने नहाकिस कथे तहाने महाराज ह जान रहिस। हाँ। भक ले लात में मारेंव कथे। कोन ह? महाराज ह। उही ला? हाँ। आय। मारेंव कथे तो पार उंडिस कथे। आय। त कोन ह दुर्गा माता ल मारे हे काहे कथे? नहीं। महाराज ह मारे रिहिस। महाराज ह मारे। दुर्गा माता करा पहुंचे रहतिस त ओ ह मारे रहतिस। ओ कहाँ मारही ओ? नहीं मारे, मूर्ति कहीं मारही। बैठ। उही ल कथों, अब मारतिस नहीं त। ओकर मन के अच्छा साथ देथे ओ ह, इसने मन के। तइसे मारेंव कथे तो पार गिरिस कथे तहाने छुटू, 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 छुटू उठ के रेंगिस कथे। घर डहर। बहुत डेंजर रहिस हे का? त वो हमर गोड़ हाथ ल बिगाड़े हे एकरे ते उही ताय, कोन ह रही। अतिक पान होथे टोनही मन ह का? टोनही टमाना। ओहर का कथे, ओकर बिहाती रहतिस, त हमन ओकर बिहाती, आघू के बिहाती, कांसी भैया के बिहाती ल भल के नान नान रहेन, बने ढंग के ये हाउस नी रहिसे। अउ ये बना ले तब एकर दारी हमन ह अपन अपन घर चल दे रहे हन। ते वहाँ म पानी ला एक घांव धोत रहाय वो, जबरन वहाँ अपन पहुंची ल घला पहिरा दे रहिसे। तोला? हव, हाँ। जबरन सूता ल पहिरा दे रहिसे। हव, पहिरे के ना, हाँ, त तेहा का करे, काबर पहिने रहे तब? तब ये दे पहिन, पहिन न फलानी, पहिन न, माड़े रथे त मोला अब्बड़ दिन होगे पहिरे हों त असकट लागत हे, पहिर कहिके। अपने जबरन। हाँ, वहाँ पैजन ल घला बड़ दिन ले पहिरे रहेंव, पहिरा दे रहिस। कहाँ सीखे के होतिस नी, ते ओकरे संग सीख जा रहतेंव। टोनही के? हाँ। ते काबर नहीं सीखे त? सीखे रहते ते। भगवान हो बुड़ेल पट ले मार के लेगे थे वसन के। मइहे में नी करिस ते बने होगे घला, नी जाने वसन के लंदर खुला। अउ ओसने घर के इहे सन एक झन गंगा बारू घला बधे रहे। ओकर बेटी सन किरगा है नहीं, ते है अखंड रहा ते ओकर बेटी सन बधे रहे गंगा बारू। ऐसने अब ये में बदथे नहीं तैसे नरियर फाटा म नहीं। भोजली जंवारा बदथे तैसे ढंग के वो गंगा ले आत रहिस नहीं। तिहा के वो बारूद ला लाने रहिस हे तेला सब मन हा ऐसे टिकत रहा थम मन टिके ना सीताराम कही दे। मोरे सीखे कहे रहती ते तो सीखते हूँ, टोनही हूँ कही तुम्हार मन करे बताते हूँ। का करते हूँ, का धरते हूँ, तेला तहु मन नहीं जानते। है नी? भगवान बचा के रखी ते बढ़िया छोड़ी घला। भुगतत हूँ, भुगतत हूँ। दुनिया भर के निंदा होतिस नी। कहाय वो सील में पीसत रहाय दवा ला, ओकर जड़ी होथे कथे, जड़ी। टोनही मन के ओकर अलग जड़ी होथे, नइ जाने कथे। त ओहा सब सुत गे रहे, जे खा के अइहे में पथरा में पीसत रहाय कथे। त पथरा में पीसत रहाय होही, तहाने वहाँ जान डरिस होही, ते दुवार उठिस, उठिस होही, ओकर घर के आदमी हे गा। ते उठिस तहान वो ह चुप्पे लिटका के खुसर गे कथे। अउ वो ह पथरा ह लटके हे सिल में, ते लटके से कथे। तहाने अब जान डरिस, अइसे कहि के वो ह उठबे नइ करिस कथे ना, ते ओकर जड़ी समेत सिल में लटके रहाय, ते लटकेच रहाय कथे। ओकर जड़ी ह? जड़ी ह, अउ लोढ़ा ह। तब फेर ओकर घर के मन किहिन कथे, "का ए, का ए, का जाति ए, कइसे लटके हे?" त लोढ़ा ल अइसे करे होही, त वहू टसमट नइ होय कथे, चिपक गे रहाय कथे। "अरे, ये का जड़ी ए, का जड़ी ए?" अइसे कहि के, त का जड़ी, का जड़ी कहि कथे, का जाति कहि के सब मन जा जा के देखी होही। त काय कहि पूछिन हो, तब गोलमाल होइस कथे। एला फलानी ह हमर भौजी किहिस होही कि भाई बहू किहिस होही, वो देखइया ह ते, ते ह पीसत रहाय। अब महूँ ह जागेंव उठेंव, तहन जान डरिस कहि के वो ह उठबे नइ करिस, मोर नींद ह परबे नइ करिस, मैं जागत रहेंव, जान डरेंव। वो ओकरे जड़ी ये ह, ये बने नइ हे कहि के पास निकालिन कथे घर ले। त उही ल खात होही, तब बरत होही ना? बरत होही, ओकर अलग जड़ी रहत होही ते ह। अउ खाथे कथे, तहन लार ह टपकथे कथे का? हाँ, हाँ। अन बगा बग बरथे कथे। जे लार ह टपकथे, ते ह बरथे। हाँ, टोनही बरथे कथे। त चुहिथे कथे नहीं। त वो धाय बरथे, बुताथे, त वो ओसने करत होही। अइसे बताय रहिस हे दई ह। टोनही मन के एक्सरसाइज। ओ, अब्बड़ एक किस्से कही हे। त